सबका आदमी सब है। पूरा विश्वास और भरोसा है गाँव में। और आदमी मन का भरोसा है, वो समाज पर। ये सत्य नाम छोड़ पूजन नहीं दूजा हो, पूजन नहीं दूजा। सबका आदमी सब है। पूरा विश्वास और भरोसा है गाँव में। और आदमी मन का भरोसा है, वो समाज पर। पूरा माटी सजा के बैठे हैं घर। अरे हाँ, हाँ, नहीं कर सकते, बाजा लगा। जाना ना भाई, हमारे व्यवस्था बनाना है। हम तो जाना नहीं, व्यवस्था बनाना है। बोल रहे हैं तो हम लोग बोल रहे हैं। वो काम जाना तो उधर बात है, वो तो ऐसे नहीं बुला देगा। हथौड़ी कहाँ है? हथौड़ी है। ले ना, हथौड़ी कहाँ है? देख ना। अभी नहीं धरे, बाद में धरे। खोली में रही तो हट आ जाए। रस के तिन सृष्टि विस्तारे। सतनाम पुरुष के तिन सृष्टि विस्तारे। आरती होत सतनाम पुरुष के जिन सृष्टि विस्तारे। तारे। हाँ, आरती होत सतनाम पुरुष के जिन सृष्टि विस्तारे। चौथे आरती चारों जग पूजा, चारों जग पूजा। चौथे आरती चारों जग पूजा, चारों जग पूजा। ये चौथे आरती, ये सतनाम छोड़ पूजन नहीं दूजा हो, पूजन नहीं दूजा। सतनाम छोड़ पूजन नहीं दूजा हो, पूजन नहीं। काहे पूजन नहीं दूजा हो, पूजन नहीं दूजा। पूजन नहीं दूजा हो, पूजन नहीं। ए पूजन नहीं दूजा हो, पूजन नहीं दूजा। पूजन नहीं दूजा हो, पूजन नहीं दूजा। हाँ, आरती होत सतनाम पुरुष के जिन सृष्टि विस्तारे। आरती होत सतनाम पुरुष के जिन सृष्टि विस्तारे। हाँ, आरती होत सतनाम पुरुष के जिन सृष्टि विस्तारे। आरती होत सतनाम पुरुष के जिन सृष्टि विस्तारे। पापा जयंती ला के तुरंत तुरंत ब्लैंकेट वैंकेट सब ओढ़ लिस एकदम से। बहुत ठंडी लागत रहिस संगवारी हो, स्वेटर वेटर पहिन के नहीं गे रहेन त कत्ता जाड़ लागत रहिस जी। और अनु को तो हम लोग घर में छोड़ के चले गए थे। मैं भी एकदम फटाफट चेंज करे हूँ, ठंडी लागत रहिस त अभी मुंह नहीं धोया। अउ अतना जल्दी जल्दी जाना रहिस हे ना संगवारी हो, मतलब फोन आत रहिस हे भाई, मतलब पूजा के लिए बोले रहिस हवय कि बैठिया ऐसे कहिके तुहू मन बोल के, तब हमन ला जल्दी जाना रहिस हे ना, तो अतना जल्दी जल्दी गे रहेन कि मैं ब्लॉग भी नहीं बना पा रहेंव, लेकिन बीच में मैं मतलब ओकर पूजा उजा करत रहेन, ओकर थोड़ा सा ब्लॉग डाले हंव, आप मन देखिहा ब्लॉग ला। काकर फोन आहे? हाँ पप्पू। क्या है, क्या है? त ये ब्लॉग ला आप मन देखियो, ओकर आज से हमन के गाँव के जयंती स्टार्ट होए। त आज पहली दिन हमन आरती वारती करे गे रहेन, मैं आनू के पापा, आनू लेके नहीं गे रहेन ठंडी में। त अभी आके स्वेटर वेटर पहन के बैठे हंव, इंसू आए त इंसू बेचारी खाना वाना ना बनाइस हवय, त अभी मैं फ्री बैठे हंव। चावल बनात हे, सब्जी ल बना डाल रहिस हे, लाल भाजी बनात रहिस। त चला आज के ब्लॉग, ये छोटे से ब्लॉग ला लाइक कर दा, चैनल सब्सक्राइब, वीडियो लाइक, बाय।